मार ले बेटा धोक एक बार। ले मन्ने दे दे माया। ले बेबे। पहर ले। आ जाओ। हाँ, सारी मार ली भाई धोक धाक तो। पहर ले जूते ने। भगवान भली करेगा सब। पहर ले बेटी चप्पल अपनी। आ जा। चल माँ। चल बेटी। एक बात तो सै पर माँ। हाँ। हैं? मैं तो आई थी जब ए नू लागी थी चर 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 बोलण। या छोटी किसी बहू ल्याई है तू? सांसें ना पाड़ती। फिर बोल लेगी, भतेरे दिन हैं बोलण के, इब्बे बुलवाओगी के? हाँ भाई, आजा के बोल लेगी। यो गेट नया बनवाओ हम। हाँ, गेट नया ला दिया भाई। अच्छा। ठीक सै भाई, ला ल्यो। आए। हाँ माँ, बोल। देख, मंदिर तो सारे धोक धाक लिए हैं। हाँ। इब खेत में और धोक मरवा लिए। मंडी पे? मंडी पे। ठीक सै। ठीक सै। गाड़ी में जाना पड़ेगा। हाँ, और तो गाड़ी में जाना पड़ेगा और इतनी दूर पैदल थोड़ी ना जाया जागा। आ जा। मेरे पर तो चाल्या कोन्या जांता। और तू धोका लाइए। हाँ, बस वो आ जाएगा इतना। इस गांव के तो मंदिर बहुत दूर पर माँ। ए, रुक जा, ए बड़मा। ले, इब के रह गया? उड़े नहीं छड़ाऊंगी। के रह गया? न्यू कह सर, मैं बड्डी सूं। मैं न्यू कहूँ थी, मन्ने ना लेके जाओ पर माँ। क्या? मेरे ना चाल्या जा इतनी दूर। बताओ, डोड बालकां के भी के हो रहा राम। वो सांसम सांस हो ली, मैं तो बता। ये चली जाइए भीतर। तू घरां जांदे न्यू कहोगी, यो काम कर ले, वो काम कर ले। आए, काम तो करो एक। स्याणी है तू, अपनी छोरी तो टाइम तो पहले टोर दी तन्ने उल्टी, कदे किमे करवाना पड़ जा। आ जा, उसकी भैंस ब्याण ना हो रही थी। आ जा। हाँ, भैंस है उसकी तो आई। आ जा बेटी। भैंस ब्याए जा है। पाणी बिना सारी बेल सूखण लाग गी। अड़ंगा पाड़ना है इनमें। ब्याह में इसे बिजी होए, टेम ना मिले संभालण का। इब करूँगा, इब फुर्सत में हूँ। के करण लाग रहे हो? करण के लाग रहा हूँ, मैं तो ये पेड़ पौधे, ये बेल देखूँ हूँ, देख सारे तो पीले पत्ते हो गए और पाणी बिना देख मुरझा रहे हैं सारे। तो तन्ने न्यू बेरा था, छोरी जाऊंगी, एक आधी रह रही सै मैं। आके नरूरे खड़े हो गए, बता। मेरा खड़ी का जी कोन लागे घर में। अरे तो उड़ै तेरा काम सै, बता मैं के करूँगा? छोरी छापरे ने बढ़िया ढाल ते विदा कर दे, एक आध बच रही सै, बाकी मन्ने उनका नेग से करे दिया। अच्छा न्यू बताओ, फोन फान आ लिया के? छोरी सही तो पहुँच गई होगी ना? फोन आ लिया, मेरी बात हो ली, छोरी दाऊं सुथरी ढाल पहुँच गई, सारी बारात बढ़िया ढाल ते पहुँची है। आधी तो शाम ने ही ना चल गई थी, न्यूए बाट देखण थी, छोरी की कोड बर विदाई होवे अर हम लिकड़ां। एक दो रह रही थी, भाई इब चली जांगी, सबकी बाजी बांध राखी थी। सही हो गया दाऊं, सारा काम सुथरी ढाल निपट गया, ना कोई रोला दंगा, ना कोई दारू दुप्पड़ का काम था। बारात कितनी सूधी थी। हाँ, या तो जिक्रा सो हो रहा था सारी गली में, न्यू ले चूहे कोनी पाड़े, ना लोगां के इसी बारात आवे सै, मार काट बिना तो विदाई कोनी होंदे। ना, ना, अपना तो यो काम कोनी होया। अर खाणे पीणे की तो इसी बड़ाई करें थे सारे बराती, न्यू बोले, "भाई, खाणा एक नंबर का।" मखा, चलो, खर्चा पाणी लगाया सै भाई। साले तो हो गए। हो, बढ़िया। अगले न्यू तो कही है, अक पैसा लगा रख्या था। वो तो भाई लागणा है ब्याह शादी में, देख, जो खर्चा होणा सै वो तो होवेगा। ठीक सै, वो बहू का भाई और आ रहा सै, उसको और के करूँ, पैंट शर्ट देणी होगी। पैंट शर्ट दे दे। और लाडू और उसके कम पैसे पुसे दिया रे, वे दे दे। क्यां के होंगे, बहू का भाई तो आप ही दे के जागा। अरे को बेरा ना, मेरा दिमाग पजल हो रहा है ब्याह के चक्कर में। छोरी थी, वा ब्याही, छोरा पहली ब्याह रखा था। सारी चीज घाल दिए ना, पाछी खराब होवेंगी। ना, ना, मैं सारी घाल दूंगी। और मैं उषा ने भी कह दूंगी, अक बेबे, जो पकौड़े सकौड़े बच रहे हैं ना, घाल दे, उड़े बालकां मुंह पड़ जाएंगे। हाँ, यो काम कर कर फिर तू उन डांगरां ने भी डमाल ले, दूध धारा ही तसल्ली नहीं उनकी, कदे काढ़या था, कदे ना काढ़या, वा भी ओखड़ हो रही होगी। कोई बात नहीं, ये बात तो ठीक हो, सारे दरखत सूख गए। इनमें तो मैं पाणी घाल दूंगा इब, तू डांगरां ने संभाल ले और छोरी छापरे ने विदा कर दे सुथरी ढाल, हैं? ठीक सै। हाँ, करियो काम तो। बता तो दे माँ, के घाल लगी मुंह दिखाई में? क्या तो है? तेरे घाल्या था रे। के घाल्या था बेरा मन्ने? ले बेबे। ले बेटी, ये चैन। इनकी क्या जरूरत है माँ? ए बेटी, मुंह दिखाई तो होया करे। या तेरी जेठानी और मैं तेरी सासू। ले, पहराइए एक बार। ना। पैर लेगी आपे पाछे। क्या तेरा क्या थोपड़ा सूझ गया इब? क्यों, मेरे ते तो 100 रुपये घाले थे तने मुंह दिखाई में, इसती घाले तू सोने की चैन है। बनवा रखी है तेरी भी, चिंता ना करे। तो मेरे ते भी दे दे भाई, आज मेरी भी मुँह दिखाई हो जावे बोहड़ के। वो सुनार का कोन्या पाया, जा रहा है किते गाम, न्यू कहता आके दूंगा काकी। अच्छा, इसी इसकी दे दी, मतलब मेरी दी। इसकी तो पहले आ रही थी। तू पहर ले जीजी। ना, कोई बात ना। बेटी, देख, या सै तेरी जिठानी, थोड़ी सी बड़बोला। हाँ, हंसण बोलण का थोड़ा स्वभाव है, बुरा ना मानिए। अर घर थारा है, सब किम थारा है, अपना सुथरी तरियां देखा के सुथरी बहू कुहाओ हो, गाल में न्यू होना चाहिए। हाँ भाई, फलाने बहू ल्या रहे हैं। धीरे धीरे रीति रिवाज तो न्यू सीख जाएगी। और अपने पीहर तो कौन सीख के आया करे, सारी बात आड़े। गेरना मन्ने भी आड़े ही सीख्या था, ये मेरी सासू ने सिखाया था। अर बेटी, क्यां ए चीज की चिंता ना करिए। देख, कोई भी दिक्कत हो, तू बता दिए, सारा परिवार रल मिल के, बैठ के, बतला के सारी बात हैंडल कर लेंगे। ओहो, ये मेरी माँ का तो दिमाग खराब है, इसने न्यू कोनी बेरा कौन सी बात किस टाइम पर करण की हो है। इब तू ही बैठी रहेगी आड़े, अब मेरे देवर का भी नंबर पड़ेगा। ओहो, मैं तो भूल गई। ना, ना, क्या तो भूल है, बैठी रह माँ। ए, आ जाएगा जब, इब था कोनी, जा तो बतलान लाग गई। ए पागल। अरे हंसदी रह्या कर नन्नू, सारी हाण मुँह नै मुरझाई रख्या करे तू। मैं तो आई थी जब लागी थी बोलण भी, खाण पीण भी, तन्ने तो ढंग से रोटी भी ना खाई। बस भूख कोना थी जीजी। न्यू काम ना चाले, भूख कोनी थी। बिना खाए पिए मेरे जिसी क्यूकर होगी? और जब ती मेरे जिसी नहीं होगी, इतने लुगाई न्यू क्यूकर कहंगी, अच्छी लंबी ठाडी बहू आ रही है फलाने के, तो खाना जरूरी सै। ठीक। बैठ जा भाभी, खड़ी क्यों रहेगी? हाँ, बैठ जाऊँ। अरे, मैं पाना। के बात करो थे? के? इब तम बात करो और मैं सुनूंगी। बोल। ना भाभी, मन्ने तो के बात करनी थी। बात ना करनी तो सारी समझो मैं। जा हूँ, तड़ा ले। नहीं, मेरी भाभी थोड़ी मजाकिया है, बुरा ना मानिए। देखिए। के बात, गिफ्ट पसंद ना आया? मन्ने ना चाहिए। के बोलण लाग रही है तू? मुँह दिखाई पर सारे दिया करे। तो मन्ने ना चाहिए ना। ना मन्ने मुँह दिखाई की रस्म तै फर्क पड़ता, ना इस ब्याह तै, अर ना मन्ने तेरे हाथ तै कोई तोहफे चाहिए। के बात होगी इसी? पसंद कोनी मैं तन्ने? लुगाई खातर सबतै बढ़िया तोहफा यो होया करे, अक उसका आदमी, उसका लाइफ पार्टनर उसकी पसंद का हो। अरे जब वो ही पसंद का ना है, तो ये सारी चीज फीकी है। ये रुपया, ये टूम, ये तोहफे, के करूँ इस चकाचौंध का, जब मेरी जिंदगी में अंधेरा कर दिया, वो भी इस ब्याह ने, तन्ने, तेरे रिश्ते ने। जिंदगी बर्बाद? किसी बात करे सालू, जिंदगी तो इब्बे सारी पड़ी सै, अर आपां दोनों मिलके ना हंसी खुशी काटांगे। तू इतने आगे की क्यों सोचे है? इकट्ठा जिंदगी बितानी है, सुख दुख बांटने हैं। मन्ने ना रहना इस जिंदगी में, मैं ना खुश हूँ इस रिश्ते में, इस घर में, और तेरा साथ। देख, किसी बावली बात करे, इसे घर में रहना है, सारे परिवार के गेली इकट्ठा मिलके। और कोई और बात सै तो मन्ने बता तू। हाँ, है और बात। और मैं ना चाहती कि मैं झूठ बोलूँ या कुछ लुकाऊँ, क्योंकि ये बात लुकी ना रहा करे। ना मैं तन्ने पसंद करती, ना मैंने इस रिश्ते खातर हाँ करया था। मेरे घर क्यां ने धक्का करया मेरे गेल। तो या तो स्याणी पहली सोचनी चाहिए थी ना, इब तो अपना ब्याह हो गया। क्यूकर सोच लूँ मैं? अरे मेरे सपने मन्ने किसी और गेल देखे हैं, मेरी पसंद कोई और है, मेरा मन किसी और धोरै है, मैं क्यूकर अपना लूँ तन्ने? मेरे पे कोन्या हो ये काम। ठीक सै, घर क्यां ने जबरदस्ती करी, लोक दिखावा फेरा पे तो बिठा दी, पर फेरे ले तो कोई धणी ना होया करे। आड़े जगह होनी चाहिए जो तेरी कदे ना होवे। मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, या बात तेरे मेरे बीच में राखिए। मैं तन्ने पसंद ना है ना, तो कोई बात कोनी। हाथ मैं भी जोड़ू, मेरे ते दूर रहिए। नू ना सोचिए तड़कै अक जबरदस्ती का मैं कोई रिश्ता कायम कर लूंगी। मैं कोई जबरदस्ती का रिश्ता कोनी करूँ, लेकिन घर क्यां आगे या बात शो नहीं होनी चाहिए। सबने अपनी अपनी पड़ी है, मन्ने छोड़ के इस घर में भी, उस घर में भी। ठीक सै, कर ले तू आराम। गिण लिए बाबू? हाँ, गिण लिए भाई। यो ध्यान है? के सामान है भाई यो? मेरे काका सतीश की लोई ले आए थे, पता ही कोन्या। अरे, यो तो ध्यान ही कोन्या रहा भाई। हाँ, ध्यान क्यां ना रहता? इसका ध्यान ना रहो भाई, लोई, मिठाई अर पैसे इसके हाथ में थमा दिए थे। वा गुट्ठी गुट्ठी तो दे उस तै परा, अर ये सामान उस तै दिया कोन्या। इसकी माया ना यो ए जाणे। वा ठीक है। भाई, तन्नै के बेरा कोन्या, वा मेरी बेबे जा थी, उसकै मिठाई मुठाई घालण लाग गया। वा न्यू बोली भाई, सवेरा दूध काढ के। सारे जरूरी सै, तेरी बेबे भी जरूरी सै, मेरी बेबे भी जरूरी सै, पर वो बिचौलिया भी जरूरी है। तो नेड़े काढे थे उसके, जब यो ब्याह होया सै। ईब दे आऊंगा, के देर होगी, के दूसरे काम में जाणा है? जी तो फोटो खींचे थी, ये फोटो खींचेगी तेरी उड़ै। भाई, या गलती मान ली भाई, मेरी सै। के करे सै, 70 गलती करे सै। कि दिमाग रही जा, नहीं कोन मेरा। तो गुट्ठी तो सबकै स्यामी दे दी, तू उसका तो फोटो खींच रहा है। उस सूरजभान कै वो पहुंचवा दिए लाडू। देख ले। जागवान के रे, उन तीन आदमियां के जोड़ पर है ना, मैं कट्ठे दे आऊंगा, बार बार चक्कर दे आऊंगा अगला साल। वो सूख कर ईंट हो जाएंगे ना, जब यो दिया होगा, दुनिया तै उलाहणे दिवाणे, और कुछ काम कोन्या इसने। एक यो एक काम है, यो एक पूरा कोन करे यो। तो ये टेंट आला आ गया था भाई, उसके पैसे दिए, गाड़ी वाले के दिए सै, सौ झंझट सै। ये काम मन्नै बता सकै है, इस घर में मैं भी बड्डा सूं। भाई, ये गोज में घाल दे, पैसे पकड़ा दिए, सांझ को फेर चक्कर मारे है। अक इसकी भी माफी है भाई। हाँ। या भी गलती होगी मेरे पर। सारी माफी मांगेगा ये। तो ईब चल्या जांगा अर दे आऊंगा। बेटा, ठीक सै। या लोई तो तू पकड़ा आइए एक बार। और उसने कह दिए, न्यू काका या गाड़ी में धरी थी, ध्यान कोन्या रहा। इसा ए है, कदे मुंह सुजाओ ना। ये भी ना गिणिए जगह डबल हो जाएंगे। गिण, 5100 रुपये दे देंगे सतीश नै। दो नोट और दे। सतीश के इसमें घाल रखे हैं लोई में मन्नै पैसे। ना माँ, यो कोन घाल रखे, मैं देख लिया लड़का के। कोन्या होंगे इसमें। अरे घाले थे जणू मन्नै 2100 रुपये। मेरे तो दे दी थे रे, ध्यान कोन्या के। ठीक है, मिलणी पे काढ लिए थे उड़ै। और? मेरा बाबू। और चलो ठीक सै, बढ़िया तरीके निपटा दिए बेटा। ठीक सै, मैं यो बाहर तार आऊं मैं। हाँ, यो तो मिठाई तो ले जा, फिर मेरे आली गलती करेगा। वो गाड़ी में धरी सै मिठाई, काढ ले जाइए रे। ले जाऊंगा। ठीक सै भाई, दिया। 5 किलो बांध दी थी मन्नै तो। तेरी किसे की उधार रह रही हो, बता दे। मेरी तो किसी की उधार ना रह रही। एक बार उनका वो बासण बूसण आए थे ना, हाँ। कुम्हारा के, एक बार उनका तो घाल गाने पड़ेंगे। तो क्या रुपये देने होंगे, बता। रुपये भी दे देंगे, नाज भी दे देंगे, पत्तल भी जाएंगी, कई सामान जाएंगे उनका। हाँ, तो वो सूट साट सूट साट भी जाएंगे उनका। तो मैं दिन में करके आऊंगी, बड्डी बहू नै गेल ले जाएंगी और दिवा आऊंगी एक बार। ठीक सै, तो ये ले लीजिए। और के, आठ नौ मटके दे के गई थी, मन्नै जाण के मंगाए थे। मखा गर्मियां में है ना, बार बार मन्नै नहाणा पड़ेगा। मखा बेबे बढ़िया बढ़िया बासण दे जाइए। 10 बासण ले आई थी तो न्यू कर दो, 2100 रुपये उसनै दे दिए, ले, उसकी आत्मा ना दुख पावे। और के? और मिठाई दे आइए उसनै। मिठाई दिवाया, सूट दे दूंगी। हाँ, ठीक सै, बढ़िया काम हो जाएगा। और एक बार वो सुनार कै जाके ना, और वो बड्डी बहू की वा चैन और ठा ल्याइए, वो आज भी कह रही थी, अक इसकी बनवा दी, मेरी ना बनवाई थी, मन्नै तो दोनों की बनवा दी थी। ठीक सै, दोनों बराबर अपने, हाँ, राजी रहेंगे। जय राम जी की। ठीक सै, मैं जा आऊंगा सुनार कै। हाँ, जा आ। और किसी की बकाया हो ना तो बता दी, कोई दिक्कत कोन्या। किसे का जो काम निपट जा ना, ठीक रह सै। किसे का किमे ना रह रहा, और चटपट रह रही है, वो मैं आप देख लूंगी। ठीक सै, तो मैं इब्बे जाऊँ फिर। जा आ। यो कबाड़ कदे इस कूण में धरे सै, कदे उस कूण में। न्यू कही थी इस मोटर नै मिस्त्री गेरया, पर ना, और बाहर हांडे जागा। इब ये पड़ी पड़ी जरे है, नुकसान आला काम करवा रख्या है। हाँ बाबू, के बड़बड़ाण लाग रहे हो तो? अरे मैं तो तेरे करमान नै रोऊं हूँ, तेरे ताईं न्यू कही थी मोटर मिस्त्री गेरया, क्यों ना गेर के आया भाई? बाबू, मन्नै काम हो जाए घर में। काम तो सब नै सै, काम नै छोड़कर टेम ले काढणा पड़े सै। बाबू, टेम तो कोनी। इब यो कबाड़ सै, जो कबाड़ी नै देण का हो, कबाड़ी नै दे, अर धरण का है धरे, अर या मोटर मिस्त्री गेर आया हो। एक आधा काम तो बाबू तू करवा लिया करे। अरे तो तू ही करेगा, और गाम में तै बुला के ले आऊंगा है किसे नै? बाबू, सारे दिन तो मैं खेत में काम लाग्या रहूं हूँ, एक आधा काम थम भी कर लिया करो। अरे मैं तो घणा ए करूँ हूँ। अरे एक बात बता, तू खेत में के करया रे भाई? वो लैण ताईं भिजी ना है, लोग गेहूं बोण लाग गए, अपणी धरती ए कोनी बोई है। बाबू, इब टेम घणा ए रह रहा है, वो दो लाइन रह रही है बीजणी, वो बीज जाए, फिर बो देंगे आराम तै, आप क्यों टेंशन ले रहे हो इतनी? बेरा ना, 10 दिन हो गए, तेरी लाइन ए कोनी भीजी सै भाई। आप चिंता ना करो बाबू, सब किमे हो जाएगा। अरे भाई, वो छोरी नै जाके लिया और जा उस बहू पर लत्ते कढ़वा ले। अरे वाह, हाँ, सालू भी लेके आणी है भाई, कई दिन हो गए छोरी नै गई नै। बाबू, मंगाई खंदाई करणी है कि ना? ले आवांगे, आज जाऊंगा मैं और ले आऊंगा। तू छोरी नै जाके ले आइए, ये दो लाइन तो मैं भेज दूंगा, इनकी चिंता ना करे तू। ठीक है माँ, मैं रोटी राटी घाल दो, मैं जाऊं फिर। अरे रोटी खा ले, उस बोरिये में धरी है रसोई में, तनी घाल के दियो जब खाओगा। तो उसा रही उसा घाल देगी। ठीक है माँ, मैं जा हूँ। इसने तो आप सबके में अगाऊ चाहिए, हाथ पा लाग राजी ए कोनी। बेरा नहीं यो छोरा इतना सुन्ना क्यां तै रह सै, कितना ए समझा ल्यो, समझ में ए कोनी आंदी, कानां तले की मारी जागा सारी हाणी। ओड कुंगर हो रह्या, सारी बात बालकां ढाल समझाणी पड़े। लोगां के बालक सैं, सारा काम धंधा संभाल रहे हैं, माँ बाप फ्री कर रखे हैं। इसने न्यू भी कोनी बेरा अक भाण कै जागा, ओड़ै मान तान भी होया करे, उसकी जिठाणी भी सै, सासू भी सै। इसने बता दिए, कदे रीता हाथी आ जा, अर पाछे उलाहना काम हो जा। रीता हाथी क्यों, रीता हाथी चल्या जा, तड़कै न्यू कह देंगे के म्हारा गोडा मोड़ना आया था, पहल चोट तो भाण ने लेना आया सै। एक तो सूट देना पड़ेगा उसकी सासू का, और बटेऊ की पैंट शर्ट करनी पड़ेगी। तो दे दिए सूट, संदूक में पड़्या होगा, ना सै तो ले आइए। घणे सैं, होए कै दिन सैं, 15 दिन सारे होए सैं ब्याह नै, इब तो पहली के संदूक के खाली होगी के। हाँ तो ठीक सै, इस ताईं एक एक बात समझा के भेजिए, यो इसा ए सादे काम करके आओगा। समझा दूंगी, पैसे दे दे, ओड़ै पैसे का काम सै। चल, ले ले पैसे। आ जा। इस लोग तो 70 बै कह राखी है, ये धोले लत्ते ना पहर के जाया कर खेत में, ना पहर के जाया कर, लेकिन वो के मानना सै, ले वे हरी ना फंसा के। के बड़बड़ान लाग रही है तू? तेरे तै नू कह राखी ना, धोले लत्ते खेत में ना पहर के जाया कर। के भुंडे हो रहे हैं, नू बेरा है, नरा सर्फ लागेगा इसमें। तेरा तो काम सै चा चा करणो। कि मैं कर लिया करे काम। अच्छा, तेरा के कहण का मतलब सै? तू साइड दे, लत्ता काढ के दे दे, अर मैं जाणू हूँ बेबे के। नई नई रिश्तेदारी, बहुत तगड़ा आदमी है। फेर बेबे कै जावे सै, बण ठण के जरूरी जाणा। अच्छा, तू तो किते जा जे बण ठण की जा, अर मैं आड़े इसा भुंडा लत्ता चले जा, के बात है? ओहो, मैं तो मजाक करूँ थी, और थम दिल पे लेगे इस बात ने। न्यू करो, नहा ल्यो, मैं इतने मशीन में पाणी घाल दूँ, लत्ते भी धुल जाएंगे और फिर सारे कपड़े भी घाल दूंगी। हाँ, ये है ना बात है, नू कर दिया कर, आ जाएगा लाइन पे। ठीक सै, मैं नहाऊँ हूँ, काढ दे लत्ता। ठीक सै, नहा ले। बेरा नहीं इसकी माँ ने के खा का पैदा कर रखा सै, क्यूकरे भी ना सुलटता। इसका के हो रहा है? अरे छात पे क्यां तै खड़ा है यो? सोनू। हाँ भाभी। क्या हो रहा है? किम्मे ना। न्यू क्यां तै खड़ा है अड़े छात पे? बस न्यू ए ठंड सी लाग रही थी नीचे। तबीयत ठीक सै? हाँ, ठीक सै भाभी। तो फिर कै दिन होगे घरां रहवै है, काम कुम पे ना जाणा? जाऊंगा भाभी एक दो दिन में। क्यों, एक दो दिन में कौन सा मुहूर्त लिकड़ेगा? मेरी आसंग सी कोनी भाभी, और तो कोई बात कोनी। तो आसंग कोनी तो डॉक्टर धोरै जा, गोली बट्टी ले, जब आराम होगा, घरां रहे तो आराम हो जाएगा। इतनी बड़ी दिक्कत कोनी भाभी, ले ली गोली मन्ने। अच्छा? हाँ। तेरे मुंह ने देख के तो न्यू लगे दिक्कत घणी ए बड्डी है। अरे एक बात बता, चल तबीयत तो तेरी आज खराब होई होगी, ब्याह पाछे देखण लाग रही हूँ, चेहरा भी उतर रहा है, काम धंधा करने भी जी ना कर रहा तेरा, हैं? किसे के लड़ाई लड़ुई हुई है के? ना भाभी, लड़ाई किसके लिए होती है? तो किमे भीतर में है तो खोल के ना बता बात। मेरे तै ना बता सकता, तेरे भाई तै बता, तेरे भाई तै ना बता सकता तो माँ बाबू तै बता, न्यू काम चलेगा? किमे बात कोनी भाभी, बताण की बात हो तो बता। अरे बात क्या तो कोनी, एकला पेट तेरा ना भरना तने, तेरे ब्याही भी आ रही है, कल ने बालक भी होंगे, हैं? और तेरा भाई तड़के लिकड़ के ने चला जा है, तेरे नू नहीं होंदी अक तने भी काम पर जाना चाहिए, कमा के ल्याणा चाहिए। ठाली आदमी ना किसे लुगाई ने अच्छा ना लाग्या करे। इब तेरा भाई जे दो दिन घरां बैठ जा ना, सुहावा कोनी मने। तो भाभी कह दिए भाई ने, चला जाऊंगा मैं, काम टोह लेगा मेरे खातर। हाँ तो काम तो टोह लेगा, गेल्या जावेगा, किमे उड़ै आप देखेगा काम धंधा, तेरा जी ए कोनी करदा किमे करण ने। नहीं, चला जाऊंगा भाभी मैं। और किमे बात है ना तो सोनू, देख घर के काम आया करें, कोई हारी बीमारी हो जब भी घर क्यां तै बतावे, किमे दुख तकलीफ हो वा भी घर क्यां तै बतावे, न्यू मुरझाए रहण तै काम ना चले। ना भाभी, न्यू ए बस बुखार की शिकायत हो गई थी, और तो कोई बड़ी तो बात। चल तड़का मना खड़ा हुआ है, बुखार की शिकायत होगी थी तै। चलो काढ़ा बना के दूंगी, वो पिए। चल आऊंगा भाभी मैं। आ जा फिर, इब के आड़े कोई मंत्र बोलना होगा, उस तरह ताप उतरेगा। आ जा। तू नू बता दे, तू चाहवे के है, हैं? तने कती शर्म ना आती? तू तो इसी बात करे सालू, सारी मेरी गलती है। और किसकी गलती समझूं मैं? अरे जब मेरा ब्याह धरे थे, जब तू पैर पीछे खिंचा गया, जब तने कोई ढंग का जवाब दिया ने, घर क्यां ने मैं लपेट दी। और ब्याह पाछे एक फोन करना जरूरी ना समझा तने। आज भी टेम देख के फोन मन्ने करया है। क्यां तै? यो रिश्ता मेरे खातर जरूरी है के? अरे मैं तेरे खातर आड़े दुखी हो रही हूँ, स्टैंड लेण लाग रही हूँ आज भी, इतना सब होए पाछे भी तेरे कोई फर्क ही ना पड़ता लागदा मन्ने तो। तो नू फोन कुकर कर सकूँ मैं, मन्ने बेरा तू कित सै। हाँ तो कित आले तो मन्ने इनते लेणा देणा के है? मेरा रिश्ता तेरे गेल है अर मेरे खातर वो जरूरी है अर उसे मैं सब कुछ मानूं। बस मैंने यही सोच के फोन कोन्या करया, कदे किसे का हाथ में आए। तू तो बहुत डरा है, तेरे इस डर का कारण तो आज मेरी दो राह पे खड़ी है जिंदगी। ईब तो कम से कम स्टैंड ले ले रे, ईब तो नू देख ले। तू चिंता ना करे, जिस ढाल तू कहेगी उस ढाल चाल पड़ूंगा मैं। बात सुन ले फिर मेरी, आज भाई मन्ने लेवण आवे है, मैं घर आ जाऊंगी। आ जाओगी तू? हाँ। तो फिर मन्ने किस टाइम मिलेगी? बता दूंगी मैं उड़ै जाके क्यूकर रहेगा। ठीक है, तो आगे मिलूंगा तन्ने मैं, ठीक है? ठीक सै। फोन ना ठा लिए। ठीक है, ठीक है। भरोसा कोनी रह रहा आजकल मन्ने तेरे पे, बेरा ना कौन सी दुनिया में है तू। ना, इसी बात ना है, आ जा तू बस। घास फूस बणाए जांगे बस, बणा ल्यो पालक, बणा ल्यो मेथी। वे एक जोटे ती बेसण नहीं आवे, बता। खाण का भी ना सत्यानाश कर रख्या है। क्या था भट भट बाजन लग रहा है? अच्छा, कोई घेर का नहीं चल जाए। और न्यू बैठी है, देखो आंगण में तो गांव की छोरी बैठी है। बैठ जा तू भी धोरे। क्यों? बात करनी है अंदर तै। अरे के कह तू आंगन की छोरी, घर में तो बैठी होंगी, के रोड पे बैठी हूँ? अरे तो कोई बड्डा स्याणा आ जा, एकदम ये ना थाली न बगाओगी फिर। कोई बड्डा स्याणा आ जाए तो पट दे नू हो जाऊं। अगला तन्ने बेरा के सोचेगा, चणे की बोरी पड़ी है। रहण दे ना, दिमाग खाया कर ना, फालतू सोचा कर। मैं न्यू कहूँ। के कहे? तेरे भाई तै कदे बात करके देखी है तन्ने? अरे उसका नया नया ब्याह होया है, उससे के बात करूं? नया नया ब्याह हो ना, जब माणस फूले नहीं समाया करे, राजी राजी हांडे, राजी राजी बोले, ओड मुंह है रहा उका। वो सुसरा पहले भी न्यू रहा करता, अर इब के न्यारा रहे वो। तो ब्याह पाछे तो फर्क पड़ना चाहिए। तू देखिए, कहते थी राजी राजी हांडा था, भूल गया अपना टाइम तू। अरे भीतरला तो रोवा था, मैं तो बार बार का राजी था। के कहा? मैं तो क्या कहंदा ना, फिर तू पूछ ले उसकी भाभी से। पूछी थी मैंने, मेरे ते तन्ने बोला भाभी ताप चढ़ रहा है, पर बात किमे और लागी मन्ने। और के बात हो सके है, हो जाया करे ताप बुखार, इस तरह चीज ये नहीं चलिया अरे करे। बुखार कोन था ने, मन्ने भी तो देख्या हाथ लाके ने, वो तो बहाना मारण आला काम करया उसने। फिर काम तो डरदा करदा होगा न्यू। मन्ने तो इसी कोई काम वाली बात भी ना लगी, खामखां का बहाना भरा था वो तो। इसा के बहाना भरा था? अरे वो तो मांगे मुंह का है, मैं बताऊं, उसका गेल पड़ के ना कोई बात पूछेगी ना तो बता भी देगा, और मेरे तै बताओगा, मैं उसका बड्डा भाई हूँ। मन्ने भी बेरा तू बड्डा भाई सै, अर जाए मारे कहूँ, तन्ने पूछना चाहिए छोटे का के दुख सै। अरे इब उन्ने मैं पूछा तो अच्छी करूंगा, उन्ने काम की कहूंगा, तो वो न्यू सोचेगा भाई मेरे पै दाब दे है, ये बराबर का हो गया वो। मन्ने ऐसा लगे है धणी बीरा का ना आपस में किमे रोला चल रहा है, हैं? मन्ने पूछण की कोशिश करी, इब भाभी ते तो शर्मा गया, मन्ने बड्डा भाई होण के नाते तन्ने बता दे वो के दिक्कत सै, एक बार बात करण में तेरा जा के है, नू बता दे। तू छोड़ दे गेलड़ी बात है। वो तेरा भाई वर्गा कोनी वो, ठीक है, अगर तेरी भाभी के तेरे भाई की कोनी बनती। अरे तू न्यू बता, जिद रिश्ता करया, सारे काम ठीक ठाक थे, ना उनकी बोल बतला हुई है। और फिर अपना कै बर जूत बाज लिया ब्याह पाछे, लड़ाई कोनी हो सकदी के धणी बीरा में? फिर तू कौन सी रूस की चली गई? तो वा के रूस के चली गई? बकवाद लग रहा करण, पर मैं न्यू कहूँ हूँ, अक थोड़ा वो शांत स्वभाव का है, ना बतांदा वो घणा है मेरे तै, हैं? शुरू तै थोड़ी इज्जत और मान सम्मान घणा देता आया है, तू एक बार बात करके देख ले। हाँ, तो पूछ लूंगा। इबी भी तो आया लाइन पे। ठीक है। एक है ना। ले हर मन्ने छड़न लाग जा है। अरे माँ ने किमे कह दियोगी, बाबू ने किमे कह दियोगी, अरे न्यू कहा करें, होडे टाबर इस तले बतन लेके बैठ जाया करें। माँ बाबू तो मैंने जानबूझ के ना बताई। मैं जब मैं माँ बाबू ने बताऊंगी ना, तो माँ बाबू ने खामखां ही सोच हो जाएगी कि के बात हो रही है। माँ तो फिर न्यू कुरेद कुरेद के पूछेगी उससे। इब ना बताने की बात हो, जब मेरे ते ना बतांदा अगला, तो माँ ते क्यूकर बता देगा? असली कटखानी रांड है तू, हाँ। क्यों? सारा तो मेरे पर डालना है। ठीक, काम करेगा तू करेगा, पूछा ताछी करेगा तो तू करेगा, रिश्तेदारी का करेगा तो तू करेगा। देख, जबान ना न्यू काट दूंगी, बोलण जोगा नहीं छोड़ूंगी, कतर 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 चाले जाए तेरी। इस तरह के मैं आवे है। बन गई के रोटी? ए माँ, बाबू बेसण ए ना ले आया। ना माँ, या पहले कसाई थी, पहले अपनी काटेगी, आ जाओ। घणा ना बोले, जा कर ना, जो काम जाता वो कर ले। देख है ना। के काम? जाओ, तेरा बाबू दुकान पे रह लिया, बेसन ले आओ था, कढ़ी बनानी है। अरे एक बात बता, कढ़ी में घास फूस कौन खाया करे? थारा न्यारा ही खाना पीना देख्या मन्ने। अरे एक बात बताऊं तने, ये तेरे वर्गे डांगर हो ना, वो इससे तो धप्पे हैं। कौन मैं डांगर? ना। ना मैं डांगर? ना, म्हारे घर आले डांगर। हाँ। हाँ, ये बात ना लाइन पे। तेरे बाबू ने देखा है, दुकान वाले ने पकड़ लिया के? मैं न्यू कहूँ बट बट ना बाजे ना, आ जाएगा, ऐसा टाबर कोनी वो। चढ़ाऊं छोक माँ। माँ, मैं घरां टोहूं थी तमने, तम आड़े बैठे हो। बेटी, घेर में आ गए थे हम ही। सर तो इस तरह पुचकारा जणू तो ब्याही हूँ मैं। ए लाडो, मेरे तो याद इसी रह। बाबू, नई ब्याही सै। रुपये दे दो 1000 मन्ने। क्यों, के करेगी रुपया? भ्याणी जाऊँ। भ्याणी? के काम हो गया अचानक? ओ बाबू, सत्तर काम मन्ने, मेरा कोई पर्सनल काम है, दे दे 2000 रुपये। माँ कह देने। ये तो किमे काम भी होगा, बताओ भी के हमने। के करा वो काम अपना अड्डा पे हो जा। क्यूकर हो जाएगा बाबू, कॉलेज में जाके आणा है, डॉक्यूमेंट्स रह रे, लेके आऊंगी अपने। तो ये काम तो पहले करया कर बेटी, क्यों पेंडिंग में छोड़ दिया करे? बाबू, उस टाइम तो तमने जमा ब्याह ब्याह दिखे था, आज कहण आले बन गए, बोल्या पहली करा अर, पहली मौका दिया था, कदे पूछी थी? ठीक सै तो तेरी भाभी ने गैल ले जा, वा भी चली जाएगी। बाबू, हर किते उसने बीच में क्यां तै लेके आया करो, वा मेरे कॉलेज में भला के करेगी, के बेरा कै घंटे लाग जा, सारा काम खुंडा गाड़ा, सारा दिन लाग गया फेर। ठीक है सै, जा लेण दे एकली ने। तो वा चली जाएगी तो वा के दिक्कत दे इसका, वा के इसका राह रोके है? तो के मोर लागे सै इसके, स्याणी सै या, ए माँ, बावली कोनी। और मैं एकली ना जाती, वा सविता आवे है, मैं उनके गेल जाऊंगी। ले दे दे 2000 रुपये, ठीक सै। और फिर न्यू सै ना, छोरी आ रही सै, जब बेटी सूट पसंद आ जाए ना, तो सूट भी ले आइए। अब देख लूंगी माँ, वो तो मैं उड़ै टाइम मिल गया तो जाऊंगी मार्केट कानी। फिर तो फालतू दिवा। फालतू ले आइए, तन्ने कौन नाटै सै? सूट ना, रुपये दिवा फालतू। ओ तेरी। ए, ले जा, तन्ने चाहवै उतने। ठीक है। वो बैठक में मेरा कुर्ता टंग रहा है, उसकी गोज में है। 10,000 रुपये घल रहे हैं, चाहवै उतने ले लिए। 20 बर कह रखी सै माणस ने गोज में ना घाल के टांग्या करे। के बेरा कौन हाथ मार जाएगा? माँ, थारा तो रोज का यो रहना, मतलब मैं ले लूंगी, तू बैठी रह, बैठी रह। आ, टाइम तै आ जाइए। ठीक सै, आ जाएगी। तो तू इस तरह समझावै सै। बेबे कवारी सै, ब्याही ठ्याही छोरी सै, समझदार सै, बावली ना सै। सारी निगाह राखणी पड़े बालक की, बेरा कोनी कब के हो जा। ओहो, सच्ची कही सै। बाप तो देखे थे, फिर तेरे तो माणस तले तले। तन्ने कोनी बेरा के सिस्टम चल रहा था ब्याह तै पहले। ये फेरे फेर दिए ना तो काला मुंह हो जाए। कड़ै पिछली बातां ने याद करण लाग रहे हो, गई बात गेल ने, उन्ने बातां पै घाटा घाल राख्या सै। अरे याद राखणी पड़े हैं, आदमी ने तो सारी ढाल की सोचणी पड़े है। तमाकू उबल जाएगा, भर ले इसकी घूंट। अर मैं तो न्यू कहूँ, वो बटेऊ धोरै फोन कर दे, इसने ले जाएगा। किसी बात करण लाग रहे सो, माँ सूं मैं, और मेरे पर ना कही जा अक आ जाओ और छोरी ने ले जाओ। अरे तो मैं कह दूंगा पैसे। हाँ, कह दियो थम ही। इब ये तीसरे दिन आड़ै आ ज्या, बता, सुथरी लागे है? ब्याह दी, थ्या दी, अपने घर बसाओ। फिर के बात होगी? तो नया नया ब्याह होया, बालक आया ए करे, उड़का करया ए करे गाम का तो। ना, घणा ल्यारसा नहीं करया यार, अगली का घर बसण दे। अच्छा, ठीक सै फिर, मैं कद कहूँ सूं तो। ठीक सै, मैं फोन करूँगा बटेऊ धोरै। ये गत्ते वत्ते देऊँ कबाड़िए ने? आ गया ये? हाँ। दे दे यो कबाड़ सारा, अड़ै भूंडा लागा पड़्या। ये भी कुकर मांजेंगे, पाछे देख लेंगे, ऐसे ही सजा के दें। इसका फोन कित गया? हेलो। हेलो। हाँ। हाँ, के होती, कड़ै है तू? मैं हॉस्पिटल में था। हाँ, तो मैं आ ली हूँ। तू कित आ ली? मैं कित आऊँगी? अरे, लोकेशन ठाई है, मैं हॉस्पिटल आया हूँ। लोकेशन ठाई है? कित की ठाई है तन्नै? हाँ, तो एक बात बता, मैंने तन्ने तेरे तै कही नहीं थी, मैं घर तै निकलूँ हूँ। इसे लोकेशन पै आओगी तू? और के? इस पे क्यों आई? तन्नै मैं नाटूं था, इबे मेरे दो तीन और हैं, इमरजेंसी केस आ रहे हैं। तो फिर शांत का टाइम कोना मेरे धोरै, तू न्यू बता दे, बात करेगा नहीं करे? बात तो कर लूंगा, इब कित सै तू? आण लाग रही हूँ रास्ते में, बस पहुंचने वाली हूँ। ओ तेरी, अड़ै आगी के? मरवा तो गई, बता किमे रख्या है, इसी जगह आ जाएगी तो कदे बात भी ना करेगी, ब्याह करना तो दूर की बात। रुक जा, तन्नै उड़ै मिलूंगा मैं। आज यो कड़ै सिंगर गया? अरे तै कड़ै सिंगर गया खसम? भांडे क्यों मांज रहे वो? बर्तन पड़े। भाई साहब, थोड़ा काम सै जरूरी, कोई आओ है तो उससे मिलना हमने। न्यू तो कोनी पार पड़े यार, बर्तन मांजी पार पड़ेगी। सारे कट्ठे मांज दूंगा मैं, लेकिन इब जाना जरूरी है, समझे? तो इब कड़ै जा, के बात होगी? थोड़ी है, न्यू लगा दे, इमरजेंसी लगा ली कि मैं, कोई मिलना है। अड़ै बुला ले भाई, इसा कौन मिलना है? तेरी माँ हो सकता, तेरा बाबू है, अठे बुला ले। भाई साहब, तेरा कोई के लुकाऊं मैं, मेरी सेटिंग आओ है और उसका आगे मैं डॉक्टर सूं। अच्छा, अच्छा। अड़ै भांडे मांजदा दिखूंगा तो अच्छा कोनी लगेगा। अड़ै बुला ले भाई उसने। अड़ै आओ भाई साहब। अच्छा। फिर मैं न्यू कहूँ आपने। हाँ। आप भी थोड़ी मेरी रिस्पेक्ट करियो, मन्नै डॉक्टर साहब, डॉक्टर साहब कह के बोलियो। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, अच्छा, तेरी सेटिंग आओ सै? हाँ, सेटिंग है मेरी। फिर बहुत ठीक पुरानी है। बुला ले तो। ठीक है ना? बुला ले, बुला ले। डॉक्टर का क्या बोलियो, और किमे ना बोलियो? डॉक्टर साहब बोलूंगा, डॉक्टर क्या की? बस ठीक है भाई साहब। ठीक। आ गई क्या? मुँह क्या सुजा रहा है? तन्ने काम ही इसे कर रखे हैं। मैंने क्या कर दिया इब? ईब तो कोनी करा, ईब कराया भी ना तन्ने। तेरी बात पहली किमी थी, ईब किमी है, ब्याह बू के और अपना। तू तो इसी बात करे, जणू तो मन रमचा करके ब्याह करवाया हो, अपने मन का करवाया हो। तन्ने बेरा मैं कितनी भूंडी फंस गई थी, तू भी तो कोई कोनी जवाब देता। इसमें फंसण की कौन सी बात होगी? दाव में बह दी, थे दी, मैं कहूँ फंस रही थी। हो रहा है, आसानी तै कह सके या बात, तन्ने ना बेरा, छोरी कितनी मजबूर हो। रहण दे इन बातां तो, मजबूरी वाले तो। मेरी की कोई मजबूरी कोनी थी, जिद्दे मैं तो टाइम मांगू था। तेरा यो टाइम मांगण के चक्कर में तो आज म्हारा रिश्ते का टाइम खराब हो गया ना। आज ऊपर बैठे हैं ना चोरां की ढाल, तेरी उन्हें पता कर। ठीक है तो, तन्ने तो दिखा दिया टाइम वाली बात है। अपना ब्याह था कि साइड में। तन्ने बेरा है, मन्ने ब्याह क्यों करना पड़ा? मेरे तो कोई रास्ता कोना था। मैं तेरी नाटी थी, मैं घरक्यां ने, मैं कहा, "बाबू, मेरे साथ न्यू ना करो।" मैंने क्यों ना करना यो ब्याह? पर उस टाइम ना करना बाबू, मन्ने यो ब्याह, ना मजबूर करे ना माँ। बेटी। तन्ने बेरा है, मैं 2 साल तै उसने पसंद करूँ, मैं ब्याह भी उससे गेल करूंगी। मन्ने और कुछ कोना चाहिए, थारी ये गाड़ी, बंगले, नौकरी, कुछ कोना चाहिए। ये तो बेटी हम तेरी भलाई खातर सोच रहे सां, ये ब्याह कढ़वा लिया, सबके में बुक कर दिया, गाम समाज में क्या इज्जत रहोगी अपनी? मेरे तै तो ना पूछी ने, लुको के करे ने सबके में। तो न्यू बता बेटी, कोई माँ बाप अपने बालकां का गलत सोचेगा के? डॉक्टर है वो, ठीक है, कोई रोड पे चालता रोमियो कोना जिसने तम न्यू कहो कि वो अच्छा कोना और जो तमने रिश्ता टोया वो अच्छा है। बेटी, इतना जल्द कोनी परख्या जा कोई भी इंसान है। हम बड़े बूढ़े सां, हमने जिंदगी का ज्ञान सै। मन्ने ना बेरा बाबू, जिंदगी मेरी है और मेरा यो फैसला है। ना बेटी। मैं किसी और गेली ब्याह ना करूँ। यो फैसला तो बेटी बदलना पड़ेगा। ना बदले। अगर तन्ने यो फैसला नहीं बदल्या ना, तो देख लिए बेटी, अपने बाप ने भूल जाइए। क्या कहना चाहो? तो मेरे तै बात ना करोगे? घर तै काढोगे मन्ने? हैं? इतने जिद्दी हो के बाबू? बेटी, घणी मजबूर ना करे मन्ने। तू पाल पोस के ओड बड़ी करी है। तो इस दिन खातर, अक एक दिन इस सब का आप हिसाब लोगे, अक मन्ने किसी बलि का बकरा बनाओगे, इस दिन खातर पाली पोसी थी। जाम दे मार दे यार। मन्ने बहुत उम्मीद सै तेरे तै, मन्ने तेरे खातर बहुत सपने देखे हैं। अच्छा, मेरी बेटी न्यू ब्याहूंगा, मेरी बेटी ने न्यू लाड प्यार करूंगा, और तू आज म्हारी बात मानण तै नाटै है। सपने तो मन्ने भी देखे हैं बाबू, अपने क्यूकर चकनाचूर कर दूं मैं, न्यू बता ना तू। मेरे सपनां का के? बेटी, भूल जा उसने। मैं ना भूल सकूं। वो पिछली जिंदगी गई, इब आगे की सोच, आगे घर बसाना है, नई जिंदगी शुरू करनी है। माँ, मैंने एक तलाक कह दी, मैं यो ब्याह ना करूं, ना करूं। करना पड़ेगा बेटी, तेरे बाप की इज्जत का वो है। के मुंह दिखाओगा वो? मन्ने कोना बेरा, बस मैं कोना करूं यो ब्याह। मेरे तै ऊपर का होके जागी, तेरी माँ तै ऊपर का होके जागी। हमने इतने सालां तेरे तै इतना प्यार दिया, उसकी बिल्कुल वैल्यू खत्म कर दी तने। कीमत मांगोगे बाबू? और वो 4 दिन का छोरा, यो ब्याह बिल्कुल ना होवे। अगर होवेगा ना, तो इस कुणबा घाणी होके होवेगा। बस बता दिए तेरे ताई। इब तू तेरे माँ बाप ने चाहवे है कि उसने चाहवे है, यो फैसला तू कर लिए। अगर तू उस छोरे ते मिलण भी चली गई ना, तन्ने तेरे माँ बाप जिंदा नहीं मिलेंगे। बता दिए। चल स्याणी, सोच लिए। बेटी, ये फैसला तेरे हाथ में सै, ना अपने माँ बाप ने मरया देखेगी। तू ना सोचिए, मन्ने किमे दिखा ही कोनी था। तेरे जाए पाछे भी लाइन लगी मेरे गेल छोरियां की। फिर मैं करूँ के? मन्ने तो तू ही तू दिखे है। हाँ तो ठीक है, मैं दिखूँ ना, तो मैं होनी चाहिए। तू न्यू ना सोचे, मेरा ब्याह हो गया कि मन्ने तेरे ते धोखा दिया। मैंने अगले ती हर बात बता दी। अक भाई यो रिश्ता सिर्फ दिखावा था, मैं किसी और ने पसंद करूँ, उससे के मानत नहीं। मैंने तेरे ते धोखा ना दिया ब्याह करके भी। धोखा ना दिया ना, तो कर उड़े का फाइनल, और फिर आ तू। कर दूंगी मैं। अच्छा, इतना टाइम हो गया, आज तक तन्ने अपना हॉस्पिटल नहीं दिखा, कम से कम वो तो घुमा दे मन्ने। हॉस्पिटल तो आज ना दिखा दे, टाइम में ना हमने, इमरजेंसी केस है, उनने देख लूँ मैं, फिर दिखा दूंगा, घणा टाइम पड़ा है। फिर चली जाऊंगी। ना, घणा टाइम पड़ा, फिर देख लिए तू। हमेशा का ये बात। खा ली के रोटी? खा ली बस थोड़ी। एक रोटी और, हाँ। कित जा रही थी? कित जा रही थी? अरे वो लक्खी की छोरियां का दूसर दिखा रख्या था, उड़े सूट साट धर के आई हूँ। और छोरी छपोरी आ रही थी, उनने 20-20 रुपये दिए, मखा फिर तो जाणा बणे कोन्या। चौधरी का फोन आया था। अच्छा। बोला, छोरा ने घाल दो जी, ले जाएगा। हाँ। छोरी ने। और उन्होंने मेरी माँ तै पूछूंगा। मैं तेरी माँ तै के पूछां, तो लिया भाई जा। बता, ये कोई पूछण की बात हो है? पूछण की और हो है, वो तो पूछे कोन्या, हैं? बता, लेणी है, लेणी है, और उड़े छोड़ोगे? घाल दिया छोरा फिर मन्ने। घाल दिया के? बढ़िया काम करे। लुगाई आले काम तू करण लग गया था मैं। लुगाई आले कौन से हो गए? और लुगाई बांध जुड़ के भेज्या रे बेटे ने, तू पाछे तै खंदा दे है। मन्ने तो पैसे दे दिए थे। हाँ। मैं फल ले जी, मिठाई का डिब्बा ले जी भाई, एक ले जाए, दो ले जाए। और मन्ने के सूट बांधने हैं, सूट तो अगली आप लिया घर तै। अच्छा, ठीक। तू खा ले तो ना खाई तो? ना, मैं तो ना खाती, मन्ने तो आज गोली ली, मेरे तो आज ताप चढ़न हो रहा है। मन्ने तो मजा आ रहा है, जमा बाजी रोटी कई दिन में मिली है। अच्छा, खा ले फिर। ये बेटी ने हाल कर दिया, ले। माँ, तेरी भी घाल दूं के? हाँ, घाल दे बेटी, खा लेण दे एक बार इसने। पेट तो भर गया, फिर नींद कोनी भरदी। ए, घी ना धरो इसकी रोटियां पे, फिर इसका बीपी हाई होंदा हांडेगा। डॉक्टर ने मना कर रखी है। यो टिंडी का घी सै ना, बाजरे की रोटियां पाछा लग गया। रहण दिया कर, मर जाएगा तो। ये चूड़ी दो दो पहरूं हूँ, अलबत्ता मैं इसी पहरती है कोन्या, इन और फड़वावेगा। 3500 रुपये मिलेंगे जी साले की। हे भगवान, पंडा छुटाना चाहवे तो। ये ले दे, कटोरी में घाल के ले दे, घी खा लेगा तेरा बाबू, मर जाएगा, तेरा डापे की पिलसण बन जाएगी। कैबिन तो सुथरा है तेरा, है ना? सुथरा है ना? और के? क्या करता अंत में? फिर हेड बैठता कौन ज्यादा, मैं ज्यादा करके बिजी रहूँ। हाँ, हाँ, तू क्यों बैठेगा? लेकिन एक बात तो है, आड़े बैठ के जमा राजा वाली फीलिंग आवे है ना? हाँ, वो है। काश। बंदा बैठा ना, उसने बेरा है। तेरे पीछे टेम खराब करना तो अच्छा, मैं भी पढ़ लिख लेती ना, और तो आज मैं भी किसी पोजीशन पे पाती। ना पढ़ ले, इसा ए मैं, इसा ए तू, तन्ने बिठा दूंगा जल्दी। हाँ, या बात भी ठीक है। छोरियां का डिग्री तो धणियां का नाम तो आप लाग जाया करे। फिर इतनी सोचने की जरूरत ना है तन्ने। चला, लेट हो रही हूँ मैं। चल, तो मेरी काम है। चल। तो बता तू, किसे लागे तन्ने मेरे ऑफिस और काम और सब किमें? सब किमें परफेक्ट है, कुछ कमी कोनी। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, देख, मैं मेरे सासरे बिना बताए आ रही हूँ और मन्ने जाना भी पड़ेगा, मैं भी लिकड़ूँ सीधी। तो सांझ होगी जमा, वार फिर कलह करेंगे बिना बाजी ने मेरे। चल ठीक है, लेकिन उसने फारिग कर जल्दी तू, ज्यादा दिन ना रुक सकूँ मैं। ठीक है। बिन बताए आओ किसी। हेलो। हाँ। हाँ। फोन का तो कौन उठावे? ओ, तन्ने बेरा कोन्या के मैं सासरे में हूँ। 24 घंटे करने कोई मेरे धोरे रहवे ही है, क्यूकर ठा ल्यूं? बस पै गया ना नया बहाना तन्ने, सासरे में हूँ। किसी बात करे, मैं बहाना क्यों मारूंगी? तन्ने ना बेरा के यार, ओड़ परिवार है, मन्ने एकली थोड़ी छोड़े है। ठीक। और देख, तेरे ती मैंने नू कह रखी है, जब टेम होगा मैं खुद कर लूंगी फोन। तू घंटी ना मारया कर कोई भी। ठीक है, ठीक है, ना करूँ आगे, तन्ने टाइम हो जाए, तू ही कर लिए। ठीक सै। याद करके। हाँ, हाँ, ठीक। क्या हरकत थी यार? हैं? तन्ने हजार बार नाट रही हूँ मैं, मेरा हाथ लाण चाल्या मत ना कर। आगी बात समझ में? लुगाई आला हक लेना चाहवे के? मैं भूल गया था जी, गलती हो गई। अपने हाथां ने और अपनी सोच ने काबू में राख। आगी बात समझ में? ठीक है। ठीक सै, जब एक बार आदमी ती बता दी जा, चला जाइए भी। वो मोबाइल चार्जर लेना आया था। ले जा फिर, मैं गोज में ले रही हूँ चार्जर ने। पाया कोनी, और किधर आया था? सर पर धरया मेरे, उतार ले। बाज आदमी, सारी जाणू मैं मरजाद की, के सोच रहे हो? इसका तो या बात हजम ना हो रही ना, अक ब्याह हो गया, लुगाई काबू में कोनी लग। बहम है। ए, मशीन काढ ली मन्ने तो। के करूँ, पुराणी मशीन ना कती जमा हाथ बजा रख्या था। माँ। के हो गया? तू ही ना छोड़, वो शालू ने ना सोनू के ऊपर हाथ ठाया। क्यों? क्यों का तो ना बेरा मन्ने, मैं तो देख के ना उल्टी आ गई। एक बार तो सोचूं थी बोलूं, फिर मेरा न्यू हो गया धणी बिना। सुनो, उरे आ। वो काम है मन्ने, वो काम। उरे। थप्पड़ मारा माँ इतनी जोर तै, मैं उल्टी आ गई। मखा माँ तै बात करूँ इस बारे में। थप्पड़ क्यां तै मारा भाण? या के मतलब? शालू ए, ए शालू। चाहे तो शालू जाणे माँ अर चाहे फिर सोनू, ये बताओ रे, के बात हुई है? छोरे कै थप्पड़ क्यों मारा है? कौन का है? मन्ने देख्या अपणी आंख्यां तै। फिर जीजी, म्हारे कमरे में ताक झांकण का के मतलब है? तो तेरे थप्पड़ मारण का के मतलब है छोरे कै? ठीक कोई बात। ठीक होए, तू मारेगी फिर? जब हरकत मेरे गेल करी तो मारूं भी मैं ही। के हरकत कर दी भाण? अपणे बेटे तै पूछ ले। नहीं, के पूछणा उससे, तू बता दे। और इसी लुगाई तो मैंने पहली बार देखी है, धणी को ठावे, हैं? क्यों, सारा टेंडर धणियां ने मिल रहा, काट के गेर दे। तू इसा तो सै भी कोनी मेरा देवर है। सिंहासन हाल गया किसे का, राज्याभिषेक खुश। ये तो अभिषेक ना छोड़े, छोरे ने तेरे मारे हैं के? हैं? अम्मा, वो जो बात सै वा बता तू। भाई माँ, कोई बात। के बूझी एक बार, के बात सै? इस तै पहले न्यू बूझे, परसों कड़े गई थी, उसके ऊपर भी बहस हो रही थी इनकी, मैंने सुनी थी। या बिना बताए लिकड़ जा झोले ठा के ने। काम धाम छोड़कर कान मेरे कमरे में छोड़ दिए के? हैं? तो देख। देवरानी देवर के बीच में बात सुणदे शर्म तो जमा नी आंदी होगी। तो इसने शर्म आवे है कि ना आंती? तू बता, तू कड़े गई, जो बूझा तू उसका जवाब क्यां तै ना देती? डॉक्टर कै गई थी। के करने? सो हारी बीमारी है, डॉक्टर। ते एकली क्यों जावे है? धणी ने लेके जाया कर गेल्यां। कोन्या लेके गई धणी ने। अच्छा चल, डॉक्टर कै चली गई, छोरे क्यां तै मारया? और धणी ने बेरा मैं क्यों जाऊं और मैंने उसके क्यों मारा? हाँ, तो हमने बता ना तू। देख, तेरा छोरा ना चाहता मैं बताऊं, मत जिद्दी करे माँ, ठीक है? ना, ना, और ही है। हमने बात बूझणी है, ठीक सै, हमने बता जो बात सै वा, समझ गई? बात या सै फिर, सुन ले दोनों जन, ठीक सै? के धणी धणी लगा रखा है, ना तो उस आदमी ने मैं अपना धणी मानती। हैं? हाँ, ना मैंने कोई धणी आले, लुगाई आले हक उसते दिए, ना मैं उसने पसंद करती, ना उस गेली रहना चाहती, और ना मैंने इस परिवार तै मतलब। कोई दिन अगर मेरे माँ बाप तो नहीं ले जाते, मैं आड़े हूँ, मैं चली जाऊँगी। के यो के मतलब, के मतलब है यो? माँ, इसका मतलब मेरे ही समझ में आया है। ब्याह के बाद ते सोनू कितना बदल रहा है, तन्ने इस बात पर ध्यान दिया? मैंने कई बार उससे पूछण की कोशिश करी, अक देवर के बात हो रही है, के बात हो रही है, मेरे ते बता। आज समझ में आई, अक बात या थी। तो फिर तन्ने मेरे आगे क्यां तै ना बताई ये बात? हैं? माँ, मन्ने नू ना बेरा था अक बात इतनी बढ़ रही है। मन्ने तो नू सोची ले। चाहे बात घर में कितनी हो। बात ना तो कदे बढ़ी ना कदे शुरू हुई। मैंने शुरू वाला दिन ही बता दी थी कि मैं उसने पसंद नहीं करती। उसने फिर भी मेरे आगे हाथ जोड़े, अक तू किसे ने मतना बताइए। मैंने के बेरा वो फिर के सौदा है तेरा जब? के पसंद ना करती तू? थारा के सौदा फिर? फिर परता क्यां खातर करे थी? हाँ। घरक्यां ने करा था, तमने करा था। मेरी हाँ बात देखी किते भी? तो हाँ, हम अपने घरक्यां आगे रोए। रोई थी मैं, ना माने अगले। तो फिर म्हारा क्यों, म्हारे छोरे के क्यों फोड़ दिए इसने? मेरे देवर में के कमी है इसी? अच्छा सीधा भोला, क्यां का ऐब नी है? है, मेरे में बीड़ी ताई का ऐब कोन्या आज ताई। मैंने उसमें कमी क्यों ढूंढनी है? मैं क्यों ढूंढूंगी? बेबे, तन्ने के दिख रहा है, वो बता दे। मेरी बात बताऊं के है? कि तो बाहर यार बाज हैं, ज्यादा धणी पसंद कोन्या। वो लुगाई इतनी बोल्या कर। धणी है कोन्या। बस एक तलाक, या है बात। ये घरक्यां तै बात कर वर्मा। ठीक सै, तो घणी ऊपर का होकर ना चालण लग गई। इसको शर्म भी कोन्या ना, या डरती, देख ले क्यूकर तकड़ तकड़ जवाब देगी। तो शर्म कड़े, धणी के ऊपर हाथ ठा दिया ना, इसी हम शर्म होया करे। तब किस तै बात करूँ, तेरे बाबू तै करूँ कि इसके घरक्यां? पहले बाबू तै कर, बाबू ने कह कि इसके घरक्यां ने बुलावे, यो के बबाल बेच दिया म्हारे। हाँ, वो भी मुंह काला करवाओगी। मेरे तो बता, इतने दिन हो गए ब्याह ने। पां तले की जमीन लिकड़ गई मेरी तो। और मैं कहूँ थी, लोग तय कर ले, तेरे भाई तै बात कर ले बात ना, के जरूरत है, कोर्ट कहानी होगी। ले संभाल अपनी छोरी ने, नाक कटवा दिया जिसने मेरी। इसा के हो गया? के हो गया? ब्याह दी थ्या दी, भी अपनी पलड़ी जिद पड़ रही है। बाबू, जिद कोनी थी, रिश्ता था वो मेरा, ठीक है? और तमने दाऊं बेरा था, जब तम मन्ने ब्याहण लाग रहे थे ना, रोई थी थारे आगे, अक मेरी जिंदगी खराब ना करे, बाबू है तू मेरा, अपनी बेटी ने समझ। जब तमने खुद ने नू बेरा था, अक मैं उससे प्यार करूँ, उसे के लिए ब्याह करना चाहूँ, छोरे खातर 100% हूँ, फिर तने क्यों गाल खवाई उसके लिए सात फेरे देके? उसकी माँ मन्ने के के बोला आज? गलत मैं कोनी, आड़े गलत तम थे। गलत मैं कोन्या बेटी, तेरा बाबू हूँ, ज्यां तै तेरी भलाई की सोचूं हूँ, न्यू सोचूं हूँ मेरे बेटी का घर बस ज्या। या कौन सी परंपरा चलाई बाबू? अक जो छोरा तमने पसंद करया, उसे गेल मेरा घर बसेगा। अरे जेड़ा मेरा मन था, उड़ा ब्याह देंदा। आज मैं हंसी खुशी अपना घर बसांदी, अपने परिवार के साथ। पर ना, तमने जिंदगी खराब करनी थी, सुथरी कर दी, किसे बल की नहीं छोड़ी मैं तमने। ए, कित तै जिंदगी खराब कर दी? मेरे एक बात समझ में ना आ रही, उस छोरे की रील तेरे दिमाग में क्यों चढ़ रही है? रील कोना चढ़ रही, भरोसा है मेरा, वो रिश्ता है उस गेल मेरा। और जो इस गैल तेरा ब्याह होया, यो के है, मजाक था यो? ब्याह ना कह्या करे, धोखाधड़ी कवे इसने। तमने गोली हाथ में लेके फेरा बैठाई उसने ब्याह कह के। और एक बात बताऊं बाबू, हिंदू धर्म में तो हमेशा तो यो है, पुराने टाइम पे स्वयंवर होया करते, अक बेटी पसंद करा वो धणी होया करता। ये तो सात ये रीत कित की आई? अक उसने खुद मरण के दम पर फेरा बैठा दो। तन्ने सात फेरे ले राखे हैं इसके गैल्यां। ये के कमी है इस परिवार में? दाऊ बढ़िया खानदान, बढ़िया परिवार, किसे चीज का बैल नहीं। अरे एक बात बता, जब तन्ने उस छोरे पर ज्यादा भरोसा है ना पहलड़े पर, तो उसकी परीक्षा ले देखां। जब वो परीक्षा में पास होवे है, तो मैं तन्ने उस गैल घालण ने तैयार सूं, जबान द्यूं तेरे ताईं। जे या बात है ना बाबू, तो इस जबान का ख्याल राखिए इब तू। मन्ने उस पर खुद तो घणा भरोसा है, बता के करना। तो न्यू करे। बेटा, शालू। शालू। बता। के बताऊं राम ने, मैं तो किसे बड़की बताण की ना छोड़ी। कितने सपने थे मेरे, अक हम ब्याह करांगे, एक साथ रवांगे, अपनी नई जिंदगी की शुरुआत करांगे। पर मन्ने ना बेरा था अक मेरे भीतर इतनी बड्डी बीमारी पनपण लाग रही है। बस इसे बात खातर बुलाया हूँ। क्यों भड़क ले रही हो बीमारी की तू? हो तैयार, चल, मैं ले चलूंगा तन्ने। बेटा, कैंसर है इसकै। के कह शालू तेरी मम्मी? सही कहा है माँ, चेकअप करवाया। कोन्या मिला वो डॉक्टर तो, बोला जयपुर जा रहा है। फिर के रहेगा बाबू, क्यूकर ठीक होंगी मैं? बेटी, हमने तो सारी जगह दिखा ली। तभी क्यों डॉक्टर टोहो? सुनो ने, थारी जानकारी में तो बढ़िया ते बढ़िया डॉक्टर होंगे। मेरा इलाज करवा दो, मन्ने मरना कोन्या। इब तो मन्ने ब्याह करना, अपनी जिंदगी बसानी है। अरे बेटा, तू भी तो डॉक्टर है, हैं? तेरे यार दोस्त भी डॉक्टर होंगे, इसका इलाज करवा दे, इसकी जिंदगी बच जाएगी। मन्ने ले चाल आड़े ते, किसी बढ़िया हॉस्पिटल में एडमिट करवा दे। मैं थारे दोनों का ब्याह करवा दूंगा। शालू, मैं डॉक्टर डॉक्टर कोनी मैं। डॉक्टर का तो बस मैं न्यू ढोंग कर रहा था तेरे खातर। कदे मखा तू बात ना कर मेरे गेल्या। असल तो किमे और है मेरी। के बेटा, के असल बात है? हाँ जी, यह है। मैं डॉक्टर डॉक्टर ना हूँ, मैं तो एक होटल में 6000 रुपये की नौकरी करा करूँ, और वो भी बर्तन साफ करने में। देख ले बेटी, आ गई ना इसकी सच्चाई सामने। अच्छा, या बात थी तो तू मन्ने साची बता देंदा। मन्ने पैसा तो ना मांग्या था ना तेरा, आज तक मन्ने झूठ में लाग रहा था। और क्या कहता तू? बोला, मैं ना हॉस्पिटल के काम तै उलझ रहा था, ज्यादा तेरा ब्याह ना रुकवा पाया, उस टाइम पे ब्याह ने हाँ ना कर पाया। तू तो बचना चाहता था मेरे ते। बचूं कोन्या था, तेरे खातर तो झूठ बोलूं था मैं। के झूठ बोला था मेरे खातर? क्यों करी तन्ने मेरी बेटी साथ इसी हरकत? हैं? क्यों झूठ बोली? मैं तन्ने जी तै मार दूंगा। हाँ? तन्ने मेरी बेटी की जिंदगी खराब कर दी। आज मेरी बीमारी का नाम सुन के तू पीछा छुड़ा के भाज्या है। शालू, कोई रास्ता ना था मेरे पे, जिद वो झूठ बोलूं था मैं। और रही बात तेरी कैंसर की, यार तो के बेरा ठीक भी हो जाएगी, मेरे गेल चालेगी तो मरेगी तू। तू जा ना उरे तै, गंदे। गंदे खून की गंदी औलाद। बेरा ना तन्ने कितनी छोरियां की जिंदगी खराब करी होगी। देख लिया ना बेटी, या थी इसकी सच्चाई। मैंने बहुत भरोसा करया था बाबू इस पे, इस खातर मैंने थारे ते ही दुख दिया, उस परिवार ते ही दुख दिया, पर मैं गलत थी। एक मिनट में पराया कर गया यो तो। बाबू, तू सही कहे था, वो परिवार साचा है, वे सात फेरे साचे हैं, वो रिश्ता साचा है जो जिंदगी भर मेरा साथ देवेगा। मैंने अपने घर उल्टी छोड़ा। कोई हाँ भाई, उनकी बैठी काम चल रहा है। अरे उनका फोन नहीं आया है, तू मिला ले ना, फिर जा आ उड़े, लिया बालकां ने। सही कहे बेटा तेरा बाबू, छोटी मोटी बात होती ही रहे है धणी बीर में। बता क्यों राई का पहाड़ बनाओ हो, जाके लिया। आपे आ जाएगी माँ, मैं कोनी जाऊँ। क्यां तै आ जाएगी भाई आपे, उके धणी कोन्या। हैं? न्यू आपां ती अच्छी लागेगी? रीना बेटी। राम राम चौधरी। राम राम। राम राम जी, राम राम। राम राम। बैठ जाओ। मैं बहुत शर्मिंदा हूँ आज आप। बैठो जी, बैठो आप। मेरी हिम्मत नहीं हो रही आपसे बात करने की। के बात होगी जी? बात तो मेरी बेटी ने काम ही ऐसा कर दिया। सासरे में झोला ठा के चाल पड़ी पीहर खातर, हैं? यो भी काम कोन्या मेरला भी जी। मन्ने इसतै कई बार कह दी, आया भाई, फोन ना आया तो। मेरे मन में के आ रही जी? इब तो जी यो ना आवे ना, तो हम दोनों धणी भी आवां लेण। गलती होगी मेरे पे, ना था इतना ज्ञान मन्ने अक मैं जो करण लाग रही हूँ वो ठीक भी है या ना। मेरी हरकतां तै तम सारां ने कितना दुख होता होगा। हो सके तो माफ कर दे मन्ने, आगे तो कोई गलती ना करूँ मैं। हाँ चौधरी साहब, मेरी बेटी की तरफ तै मैं हाथ जोड़ के गलती मानूं। क्यां तै मानो हो आप गलती, न्यू बता दो मन्ने। अरे बालक सै वा, उन्ने ज्ञान होंता तो ओड़ कदम ठावे है के? कहती क्यों ना तू? काका, कोई बात कोन्या, बालकां पे गलती हो जाया करे। धणी बीरां की आपस की बात थी अर उसने माफ करे दी वा। ठीक सै चौधरी साहब, मन्ने खूब अच्छी ढाल बैठा के समझा दी है, आगे तो कोई सी गलती नहीं करेगी। आप्पे कोन्या करे जी, बालक ने घणा समझाणा भी ना चाहिए, बालक ने उसके हिसाब तै छोड़ देणा चाहिए। या भतेरी समझदार है। और गलती करे कोन्या। चाय बना ल्यूं माँ? हाँ बेटी, हाँ, चाय बना। बना। और शालू, उरे नै आ बेटी। जा बेटी। देख, यो तेरा घर है, तेरा परिवार है, तू अच्छी तरियां ना रखेगी तो फिर कौन रखेगा? हमने किसका सहारा है? मेरे तो ये दो बहू है ले दे के न, और कौन है? आज पाछे ऐसा काम करेगी ना तो चौधरी साहब, मैं रैपटे मार दूंगी, बता दी है। ना ना चौधरी, इसी नौबत ना हो कदे भी कि आपने हाथ ठाण का मौका मिले। जा, अपनी जिठानी के लिए चा बनवा ले। छोटी मोटी बात हो जा, हैं, कोई दिक्कत कोन्या, सब बढ़िया, भगवान भली करेंगे। जा सोनू, धर दे बैग बेटा।